मेरे प्यारे देशवासियो, एह् मेरा सौभाग्य ऐ जे मन की बात राहें मिगी कच्छ थमां लेइयै कोहिमा, कश्मीर थमां लेइयै कन्याकुमारी तोड़ी मुल्खै दे सभनें नागरिकें गी फ्ही इक बारी नमस्कार करने दा मौका थ्होआ ऐ। तुसें सभनें गी नमस्कार। साढ़े मुल्खै दी विशालता ते विविधता, इसगी चेता करना, इसगी प्रणाम करना हर भारतीय गी नाज कन्नै भरी दिंदा ऐ। ते इस विविधता दे अनुभव दा मौका ते म्हेशां गै अभिभूत करी देने आह्ला, नंद कन्नै भरी देने आह्ला, इक चाल्ली दा प्रेरणा दा फुल्ल होंदा ऐ। किश दिन पैह्ले में दिल्ली दे हुनर हाट च इक लौह्की हारी जगह च अपने मुल्खै दी विशालता, संस्कृति, परंपराएं, खान-पान ते जज्बातें दी विविधताएं दे दर्शन कीते। पारंपरिक टल्ले, हस्तशिल्प, कालीन, भांडे, बंज ते पित्तल दे उत्पाद, पंजाब दी फुलकारी, आंध्र प्रदेश दा शानदार चमड़े दा कम्म, तमिलनाडु दी खूबसूरत पेंटिंग, उत्तर प्रदेश दे पित्तल दे उत्पाद, भदोही दे कालीन, कच्छ दे तांबे दे उत्पाद, नेकां संगीत वाद्य यंत्र, अनगिनत गल्लां, सारे भारत दी कला ते संस्कृति दी झलक सच्चें गै नोखी गै ही ते इंदे पिच्छे शिल्पकारें दी साधना, लगन ते अपने हुनर दे प्रति प्रेम दियां क्हानियां बी बड़ी गै प्रेरणादायक होंदियां न। हुनर हाट च इक दिव्यांग महिला दी गल्लां सुनियै बड़ा संदोख बझोआ। उ'नें मिगी दस्सेआ जे पैह्लें ओह् फुटपाथ उप्पर अपनी पेंटिंगां बेचदी ही, पर हुनर हाट कन्नै जुड़ने दे परैंत उं'दा जीवन गै बदली गेआ। अज्ज ओह् ना सिर्फ अपने पैरें पर खड़ोती दी ऐ, बल्कि उ'न्नै अपना इक घर बी खरीदी लैता ऐ। हुनर हाट च मिगी केई होर शिल्पकारें कन्नै मलाटी करने ते उं'दे कन्नै गल्लबात करने दा मौका बी मिलेआ। मिगी दस्सेआ गेआ ऐ जे हुनर हाट च भाग लैने आह्ले कारीगरें च 50% थमां मतियां जनानियां न ते पिछले 3 ब'रें च हुनर हाट राहें लगभग 3 लक्ख कारीगरें, शिल्पकारें गी रोजगार दे नेकां मौके थ्होए न। हुनर हाट कला दे प्रदर्शन आस्तै इक मंच ते है गै, कन्नो-कन्नी एह् लोकें दे सुखनें गी बी फंघड़ू देआ करदा ऐ। इक जगह ऐ जित्थें इस मुल्खा दी विविधता गी अनदिक्खा करना असंभव गै ऐ। शिल्पकला ते है गै, कन्नै-कन्नै साढ़े खान-पान दी विविधता बी ऐ। उत्थें इक्को लाइन च इडली, डोसा, छोले भटूरे, दाल बाटी, खमन, खांडवी, पता नेईं केह्-केह् हा। में आपूं बी उत्थें बिहार दे सोआदले लिट्टी चोखे दा नंद लैता, भरपूर नंद लैता। भारत दे हर हिस्से च नेह् मेले, प्रदर्शनियें दा आयोजन होंदा रौंह्दा ऐ। भारत गी जानने आस्तै, भारत दा अनुभव करने आस्तै जदूं बी मौका मिलै, जरूर जाना चाहिदा। एक भारत श्रेष्ठ भारत गी जी भरियै जीने दा एह् मौका बनी जंदा ऐ। तुस ना सिर्फ मुल्खा दी कला ते संस्कृति कन्नै जुड़गे ओ, बल्कि तुस मुल्खै दे मेह्नती कारीगरें दी, खास करियै जनानियें दी समृद्धि च बी अपना योगदान देई सकगे। जरूर जाएओ। मेरे प्यारे देशवासियो, साढ़े मुल्खा दियां महान परंपरां न। साढ़े पूर्वजें असेंगी जो विरासत च दित्ता ऐ, जेह्ड़ी शिक्षा ते दीक्षा असेंगी थ्होई ऐ, जिदे च जीव मात्र दे प्रति दया दा भाव, प्रकृति दे प्रति अपार प्रेम, एह् सारियां गल्लां साढ़ी सांस्कृतिक विरासत न। ते भारत दे इस वातावरण दी मेजबानी लैने ताईं दुनिया भरा थमां बक्ख-बक्ख प्रजातियें दे परिंदे बी हर ब'रे भारत औंदे न। भारत पूरे ब'रे केई माइग्रेटरी स्पीशीज दा बी आशियाना बनेआ रौंह्दा ऐ। ते एह् बी दसदे न जे एह् जेह्ड़े परिंदे औंदे न, 500 कोला बी मते बक्ख-बक्ख किस्म दे ते बक्ख-बक्ख इलाकें थमां औंदे न। पिछले दिनें गांधीनगर च COP13 convention, जेह्दे च इस विशे उप्पर काफी सोच-विचार होआ, मनन होआ, मंथन बी होआ ते भारत दी कोशिशें दी काफी सराहना बी होई। साथियो, एह् साढ़े आस्तै नाज दी गल्ल ऐ जे औने आह्ले 3 ब'रें तोड़ी भारत माइग्रेटरी स्पीशीज उप्पर होने आह्ली COP convention दी अध्यक्षता करग। इस मौके गी कि'यां उपयोगी बनाचै, एह्दे आस्तै तुस अपने सुझाऽ जरूर भेजेओ। COP convention उप्पर होआ दी इस चर्चा दे दौरान मेरा ध्यान मेघालय कन्नै जुड़ी दी इक अहम जानकारी उप्पर बी गेआ। हाल च गै जीव विज्ञानियें मछली दी इक नई प्रजाति दी खोज कीती ऐ, जेह्ड़ी सिर्फ मेघालय च गुफाएं दे अंदर पाई जंदी ऐ। मन्नेआ जा करदा ऐ जे एह् मछली गुफाएं च जमीन दे अंदर रौह्ने आह्ली जल जीवें दी प्रजातियें च सारें कोला बड्डी ऐ। एह् मछली नेही डूंह्गी ते न्हेरी जमीनदोज गुफाएं च रौंह्दी ऐ, जित्थें लौ बी खौरे गै पुज्जी सकदी ऐ। वैज्ञानिक बी इस गल्ला पर चबात करा करदे न जे इन्नी बड्डी मछली इन्नी डूंह्गी गुफाएं च कि'यां जिंदा रौंह्दी ऐ। एह् इक सुख देने आह्ली गल्ल ऐ जे साढ़ा भारत ते खास करियै मेघालय इक दुर्लभ प्रजाति दा घर ऐ। एह् भारत दी जैव विविधता गी इक नमां पैह्लू देने आह्ला ऐ। साढ़े औले-दुआले अनेक बड्डे हारे अजूबे न जेह्ड़े अजें बी अनडिस्कवर्ड न। इ'नें अजूबें दा पता लाने आस्तै खोजी जनून जरूरी होंदा ऐ। महान तमिल कवित्री अव्वैयार ने लिखेआ ऐ, "कट्टत केमांवु कलादुरु उड़गडवु, कड्डत कईमन अड़वा कलादर ओला अड्डू।" एह्दा मतलब ऐ जे अस जो जानदे आं, ओह् महज मुट्ठी भर लेतर ऐ, पर जो अस नेईं जानने आं, ओह् अपने आपा च पूरे ब्रह्मांड दे समान ऐ। इस मुल्खै दी विविधता कन्नै बी इ'यां गै, जिन्ना जानचै, उन्ना गै घट्ट ऐ। साढ़ी बायोडायवर्सिटी बी पूरी मानवता आस्तै अनोखा खजाना ऐ, जिसी असें संजोना ऐ, संरक्षित करना ऐ ते एक्सप्लोर बी करना ऐ। मेरे प्यारे युवा साथियो, इ'नें दिनें साढ़े मुल्खै दे बच्चें च, युवाएं च साइंस ते टैक्नोलाजी बक्खी रुचि लगातार बधा करदी ऐ। अंतरिक्ष च रिकार्ड सैटेलाइट दा प्रक्षेपण, नमें-नमें रिकार्ड, नमें-नमें मिशन हर भारतीय गी नाज कन्नै भरी दिंदे न। जेल्लै में चंद्रयान 2 दे बेल्लै बेंगलुरु च हा, तां में दिक्खेआ हा जे उत्थै मौजूद बच्चें दा जोश दिखदे गै बनदा हा। नींदरै दा नांऽ निशान गै नेईं हा। इक चाल्ली कन्नै ओह् पूरी रात जागदे रेह्। उं'दे च साइंस, टैक्नोलाजी ते इनोवेशन गी लेइयै जो उत्सुकता ही, ओह् कदें बी अस भुल्ली नेईं सकदे। बच्चें दे, युवाएं दे इस्सै जोश गी बधाने आस्तै, उं'दे च साइंटिफिक टैम्पर गी बधाने आस्तै इक होर व्यवस्था शुरू होई ऐ। हून तुस श्री हरिकोटा थमां होने आह्ली राकेट लांचिंग गी सामनै बेहियै दिक्खी सकदे ओ। हाल च गै इसी सारें आस्तै खोह्ल्ली दित्ता गेआ ऐ। विजिटर गैलरी बनाई गेदी ऐ, जेह्दे च 10,000 लोकें दे बौह्ने दी व्यवस्था ऐ। इसरो दी वैबसाइट उप्पर दित्ते गेदे लिंक राहें ऑनलाइन बुकिंग बी करी सकदे ओ। मिगी दस्सेआ गेआ ऐ जे केई स्कूल अपने विद्यार्थियें गी राकेट लांचिंग दस्सने ते उ'नेंगी मोटिवेट करने आस्तै टूर पर बी लेआ करदे न। में सभनें स्कूलें दे प्रिंसिपलें ते शिक्षकें गी आग्रह करङ जे औने आह्ले समें च ओह् एह्दा लाह् जरूर चुक्कन। साथियो, में तुसें गी इक होर रोमांचक जानकारी देना चाह्न्नां। में नमो ऐप उप्पर झारखंड दे धनबाद दे रौह्ने आह्ले पारस दा कमेंट पढ़ेआ। पारस चांह्दे न जे में इसरो दे युविका प्रोग्राम बारै युवा साथियें गी दस्सां। युवाएं गी साइंस कन्नै जोड़ने ताईं युविका इसरो दी इक बड़ी गै सराहनजोग कोशश ऐ। 2019 च एह् कार्यक्रम स्कूली स्टूडेंट्स आस्तै लांच कीता गेआ हा। युविका दा मतलब ऐ युवा विज्ञानी कार्यक्रम। एह् कार्यक्रम साढ़े विजन जय जवान, जय किसान, जय विज्ञान, जय अनुसंधान दे मताबक ऐ। इस प्रोग्राम च अपने एग्जाम परैंत छुट्टियें च स्टूडेंट इसरो दे बक्ख-बक्ख सेंटरें च जाइयै स्पेस टैक्नोलाजी, स्पेस साइंस ते स्पेस एप्लीकेशंस दे बारे च सिखदे न। तुसें गी अगर जानना ऐ जे ट्रेनिंग कनेही ऐ, किस चाल्ली दी ऐ, किन्नी रोमांचक ऐ, पिछली बारी जि'नें इसी अटेंड कीता ऐ, उं'दे एक्सपीरियंस जरूर पढ़ो। तुसें आपूं अटेंड करना ऐ तां इसरो कन्नै जुड़ी युविका दी वैबसाइट उप्पर जाइयै अपना रजिस्ट्रेशन बी कराई सकदे ओ। मेरे युवा साथियो, में तुं'दे आस्तै दस्सना, वैबसाइट दा नांऽ लिखी लैओ ते जरूर अज्ज गै विजिट करेओ, www.yuvika.isro.gov.in। लिखी लेआ ना? मेरे प्यारे देशवासियो, 31 जनवरी 2020 गी लद्दाख दी खूबसूरत वादियां इक ऐतिहासिक घटना दी गवाह बनियां। लेह दे कुशोक बाकुला रिम्पोची एयरपोर्ट थमां भारती वायुसेना दे AN-32 ज्हाज ने जेल्लै उड़ान भरी, तां इक नमां इतिहास बनी गेआ। इस उड़ान च 10 फीसदी इंडियन बायोजेट फ्यूल दा मिश्रण कीता गेदा हा। नेहा पैह्ली बार होआ जेल्लै दमें इंजनें च इस मिश्रण दा इस्तेमाल कीता गेआ। इ'यै गै नेईं, लेह दे जिस हवाई अड्डे उप्पर इस ज्हाजै उड़ान भरी, ओह् ना सिर्फ भारत च, बल्कि दुनिया च सभनें शा मती उचाई पर बने दे एयरपोर्टें चा इक ऐ। खास गल्ल एह् ऐ जे बायोजेट फ्यूल गी non edible tree borne oil थमां त्यार कीता गेदा ऐ। इसी भारत दे बक्ख-बक्ख आदिवासी इलाकें थमां खरीदेआ जंदा ऐ। इ'नें कोशिशें थमां न सिर्फ कार्बन दे उत्सर्जन च कमी औग, बल्कि कच्चे तेल दे आयात उप्पर बी भारत दी निर्भरता घट्ट होई सकदी ऐ। में इस बड्डे कम्म कन्नै जुड़े दे सभनें लोकें गी बधाई दिन्ना। खास तौर उप्पर CSIR Indian Institute of Petroleum Dehradun दे वैज्ञानिकें गी, जि'नें बायोफ्यूल कन्नै ज्हाज उड़ाने दी तकनीक गी संभव करी दित्ता। उं'दा एह् प्रयास मेक इन इंडिया गी बी सशक्त करदा ऐ। मेरे प्यारे देशवासियो, साढ़ा नमां भारत हून पुरानी अप्रोच कन्नै चलने गी त्यार नेईं ऐ। खास तौर उप्पर न्यू इंडिया दियां साढ़ियां भैनां ते मावां ते अग्गें बधियै उ'नें चुनौतियें गी अपने हत्थें च लै करदियां न, जिं'दे कन्नै पूरे समाजै च इक सकारात्मक परिवर्तन दिक्खने गी थ्होआ करदा ऐ। बिहार दे पूर्णिया दी क्हानी मुल्ख भरै दे लोकें गी प्रेरणा कन्नै भरी देने आह्ली ऐ। एह् ओह् इलाका ऐ जेह्ड़ा द्हाकें थमां हाड़ै दी त्रासदी कन्नै जद्दोजैह्द करदा रेहा ऐ। ऐसे च इत्थें खेती ते आमदनी दे होर संसाधनें गी किट्ठा करना बड़ा मुश्किल रेहा ऐ। मगर इ'नें परिस्थितियें च पूर्णिया दी किश जनानियें इक बक्खरी बत्त चुनी। साथियो, पैह्ले इस इलाके दियां जनानियां शैहतूत जां मलबरी दे बूह्टें पर रेशम दे कीड़ें थमां ककून त्यार करदियां हियां, जेह्दी उ'नेंगी बड़ी मामूली कीमत थ्होंदी ही, जदकि उसी खरीदने आह्ले लोक इ'नें ककूनें थमां रेशम दा धागा बनाइयै मुट्टा मुनाफा कमांदे हे। पर अज्ज पूर्णिया दी जनानियें इक नमीं शुरुआत कीती ते सारी तस्वीर गै बदली टकाई। इ'नें जनानियें सरकार दे सैह्योग कन्नै मलबरी उत्पादन समूह बनाए। एह्दे परैंत उ'नें ककूनें थमां रेशम दे धागे त्यार कीते ते फ्ही उ'नें धागें कन्नै आपूं गै साड़ियां बनोआना बी शुरू करी दित्ता। तुसें गी जानियै चबात बझोग जे पैह्ले जिस ककून गी बेचियै मामूली रकम थ्होंदी ही, उत्थें गै हून ओह्दे थमां बनी दियां साड़ियां ज्हारें रपेऽ च बिका करदियां न। आदर्श जीविका महिला मलबरी उत्पादन समूह दी दीदियें जो कमाल कीते न, ओह्दा असर हून केईं ग्राएं च दिक्खने गी थ्होआ करदा ऐ। पूर्णिया दे केईं ग्राएं दियां करसान दीदियां हून ना सिर्फ साड़ियां त्यार करा करदियां न, बल्कि बड्डे मेलें च अपने स्टाल लाइयै बेचा बी करदियां न। इक उदाहरण जे अज्जा दी महिला नमीं शक्ति, नमीं सोच कन्नै किस चाल्ली नमें लक्ष्यें गी हासल करा करदी ऐ। मेरे प्यारे देशवासियो, साढ़े मुल्कै दियें जनानियें, साढ़े बेटियें दी उद्यमशीलता, उं'दी हिम्मत हर इक आस्तै नाज दी गल्ल ऐ। अपने आले-दुआले असेंगी नेकां नेह् उदाहरण मिलदे न, जिं'दे कोला पता चलदा ऐ जे बेटियां किस चाल्ली पुरानी बंदिशें गी भन्ना करदियां न, नमियां उच्चाइयां हासल करा करदियां न। में तुं'दे कन्नै 12 ब'रें दी बेटी काम्या कार्तिकेयन दी उपलब्धि दी चर्चा जरूर करना चाह्ङ। काम्या ने सिर्फ 12 साल दी उम्र च गै माउंट एकॉनकागुआ उसगी फतह करने दा कारनामा करी दस्सेआ ऐ। एह् दक्षिण अमरीका च एंडीज पर्वत दी सभनें शा उच्ची चोटी ऐ, जेह्ड़ी लगभग 7000 मीटर उच्ची ऐ। हर भारतीय गी एह् गल्ल छूही जाग जे जेल्लै इस म्हीने दी शुरुआत च काम्या ने चोटी गी फतह कीता, तां सभनें शा पैह्लें उत्थै साढ़ा तिरंगा चाढ़ेआ। मिगी एह् बी दस्सेआ गेआ ऐ जे मुल्खै गी गौरवान्वित करने आह्ली काम्या इक नमें मिशन पर ऐ, जेह्दा नांऽ ऐ मिशन साहस। एह्दे तैह्त ओह् सारे महाद्वीपें दी सभनें शा उच्ची चोटियें गी फतह करने च जुटी दी ऐ। इस अभियान च उसी नार्थ ते साउथ पोल उप्पर स्की बी करना ऐ। में काम्या गी मिशन साहस आस्तै अपनी शुभकामना दिन्ना। उ'आं काम्या दी उपलब्धि सभनें गी फिट रौह्ने आस्तै बी प्रेरित करदी ऐ। इन्नी घट्ट उमरा च काम्या जिस उचाई पर पुज्जी ऐ, ओह्दे च फिटनेस दा बी बड़ा बड्डा योगदान ऐ। A nation that is fit will be a nation that is hit. यानी जो देश फिट ऐ, ओह् म्हेशां हिट बी रौह्ग। उ'आं औने आह्ले म्हीने ते एडवेंचर स्पोर्ट्स आस्तै बी बड़े मुफीद न। भारत दी जियोग्राफी नेही ऐ जेह्ड़ी साढ़े मुल्खै च एडवेंचर स्पोर्ट्स आस्तै बड़ी मती तदाद च मौके फराहम करदी ऐ। इक बक्खी जित्थै उच्चे-उच्चे प्हाड़ न, तां उत्थै गै दूई बक्खी दूर-दूर तोड़ी फैले दा रेगिस्तान ऐ। इक बक्खी जित्थै घने जंगलें दा बसेरा ऐ, तां उत्थै गै दूई बक्खी समुंदर दा असीम विस्तार ऐ। इस करी मेरा तुसें सभनें गी खास आग्रह ऐ जे तुस बी अपनी पसंद आह्ली जगह, अपनी रुचि दी एक्टिविटी चुनो ते अपने जीवन गी एडवेंचर दे कन्नै जरूर जोड़ो। जिंदगी च एडवेंचर ते होना गै चाहिदा ना। उ'आं साथियो, 12 ब'रें दी बेटी काम्या दी सफलता दे बाद तुस जेल्लै 105 ब'रे दी भागीरथी अम्मा दी सफलता दी क्हानी सुनगेओ, तां होर हैरान होई जागेओ। साथियो, जेकर अस जीवन च प्रगति करना चाह्न्ने आं, विकास करना चाह्न्ने आं, किश करी गुजरना चाह्न्ने आं, तां पैह्ली शर्त इ'यै होंदी ऐ जे साढ़े अंदरा दा विद्यार्थी कदें बी मरना नेईं चाहिदा। साढ़ी 105 ब'रें दी भागीरथी अम्मा असेंगी इ'यै प्रेरणा दिंदी ऐ। हून तुस सोचा करदे होगेओ जे भागीरथी अम्मा कु'न ऐ? भागीरथी अम्मा केरल दे कोल्लम च रौंह्दियां न। बड़े बचपन च गै उ'नें अपनी मां मुहाई दित्ती ही। लौह्की बरेसा च ब्याह् दे परैंत पति बी निं रेह्। पर भागीरथी अम्मा ने अपना हौसला नेईं गुआया, अपना जज्बा नेईं गुआया। 10 ब'रें शा घट्ट बरेसा च उ'नेंगी अपना स्कूल छोड़ना पेआ हा। 105 ब'रें दी उम्र च उ'नें फ्ही स्कूल शुरू कीता, पढ़ाई शुरू कीती। इन्नी उम्र होने दे बावजूद भागीरथी अम्मा ने लैवल 4 दा मतेहान दित्ता ते बड़ी बेसब्री कन्नै रिजल्ट दा इंतजार करन लगियां। उ'नें मतेहाना च 75 फीसदी नंबर लैते। इन्ना गै नेईं, स्हाबा च ते शत-प्रतिशत नंबर हासल कीते। अम्मा हून होर अग्गें पढ़ना चांह्दियां न, अग्गें दे मतेहान देना चांह्दियां न। जाहिर ऐ, भागीरथी अम्मा जनेह् लोक इस मुल्खै दी ताकत न, प्रेरणा दी इक बहुत बड्डी स्रोत न। में अज्ज खास तौर उप्पर भागीरथी अम्मा गी प्रणाम करना। साथियो, जीवन दे खराब वक्त च साढ़ा हौसला, साढ़ी इच्छा शक्ति कुसै बी हालात गी बदली दिंदे न। हून हाल च गै में मीडिया च अनेही स्टोरी पढ़ी, जिसी में तुं'दे कन्नै जरूर शेयर करना चाह्न्नां। एह् क्हानी ऐ मुरादाबाद दे अमीरपुर ग्रां च रौह्ने आह्ले सलमान दी। सलमान पैदाइश थमां गै दिव्यांग न। उं'दे पैर उं'दा साथ नेईं दिंदे न। इस कठिनाई दे बावजूद बी उ'नें हार नेईं मन्नी ते आपूं गै अपना कम्म शुरू करने दा फैसला कीता। कन्नै गै एह् बी निश्चय कीता जे हून ओह् अपने नेह् दिव्यांग साथियें दी मदद बी करङन। फ्ही केह् हा, सलमान ने अपने गै ग्रां च चप्पल ते डिटर्जेंट बनाने दा कम्म शुरू करी दित्ता। दिखदे गै दिखदे उं'दे कन्नै 30 दिव्यांग साथी जुड़ी गे। तुस एह् बी गौर करेओ जे सलमान गी आपूं चलने च दिक्कत ही, पर उ'नें दुएं दा चलना आसान करने आह्ली चप्पल बनाने दा फैसला कीता। खास गल्ल एह् ऐ जे सलमान ने साथी दिव्यांग जनें गी आपूं गै ट्रेनिंग दित्ती। हून एह् सारे मिलियै मैन्युफैक्चरिंग बी करदे न ते मार्केटिंग बी। अपनी मेह्नत कन्नै इ'नें लोकें ना सिर्फ अपने आस्तै रोजगार सुनिश्चित कीता, बल्कि अपनी कंपनी गी बी प्रॉफिट च पजाई दित्ता। हून एह् लोक मिलियै दिन भर च 150 जोड़ी चप्पलां त्यार करी लैंदे न। इन्ना गै नेईं, सलमान ने इस ब'रे 100 होर दिव्यांगें गी रोजगार देने दा संकल्प बी लैता ऐ। में इ'नें सभनें दे हौसले, उं'दी उद्यमशीलता गी सल्यूट करना। अनेही गै संकल्प शक्ति गुजरात दे कच्छ इलाके च अजरक ग्रां दे लोकें बी दस्सी ऐ। साल 2001 च आए दे विनाशकारी भूंचाल दे परैंत सब्भै लोक ग्रां छोड़ा करदे हे। उसलै इस्माइल खत्री नांऽ दे शख्स ने ग्रां च रेहियै अजरक प्रिंट दी अपनी पारंपरिक कला गी सांभी रक्खने दा फैसला कीता। फ्ही केह् हा, दिखदे गै दिखदे कुदरत दे रंगें कन्नै बनी दी अजरक कला हर कुसै गी मोह्न लगी ते एह् पूरा ग्रां हस्तशिल्प दी अपनी पारंपरिक विधा कन्नै जुड़ी गेआ। ग्रां आह्ले न सिर्फ सैकड़ें ब'रें परानी अपनी इस कला गी सांभेआ संभालेआ, बल्कि उसी आधुनिक फैशन कन्नै बी जोड़ी दित्ता। हून बड़े-बड़े डिजाइनर, बड़े-बड़े डिजाइन संस्थान अजरक प्रिंट दा इस्तेमाल करन लगे न। ग्रां दे मेहनती लोकें करी अज्ज अजरक प्रिंट इक बड्डा ब्रांड बना करदा ऐ। दुनिया दे बड्डे खरीददार इस प्रिंट बक्खी खचोआ करदे न। मेरे प्यारे देशवासियो, हाल च गै मुल्ख भरै च महाशिवरात्रि दा ध्यार मनाया गेआ ऐ। भगवान शिव ते माता पार्वती दे आशीर्वाद ने मुल्खै दी चेतना गी जागृत कीते दा ऐ। महाशिवरात्रि पर भोले बाबा दा आशीर्वाद तुं'दे पर बनेआ र'वै। तुं'दी हर मनोकामना शिवजी पूरी करन। तुस ऊर्जावान र'वो, स्वस्थ र'वो, सुखी र'वो ते मुल्खै दे प्रति अपने कर्तव्यें दा पालन करदे र'वो। साथियो, महाशिवरात्रि दे कन्नै गै बसंत ऋतु दी आभा बी दिनो-दिन हून होर बधदी जाग। औने आह्ले दिनें च होली दा बी ध्यार ऐ। एह्दे तुरंत बाद गुड़ी पड़वा बी औने आह्ला ऐ। नराते बी एह्दे कन्नै जुड़े दे होंदे न। रामनौमी दा ध्यार बी आग। पर्व ते ध्यार साढ़े मुल्का च सामाजिक जीवन दा अभिन्न हिस्सा रेह् न। हर ध्यार दे पिच्छे कोई ना कोई अनेहा सामाजिक सनेहा छप्पे दा होंदा ऐ, जेह्ड़ा समाज गी गै नेईं, पूरे मुल्खै गी एकता च बन्नियै रखदा ऐ। होली दे बाद चैत्र शुक्ल प्रतिपदा कन्नै भारती विक्रमी नमें ब'रे दी बी शुरुआत होंदी ऐ। ओह्दे आस्तै बी, भारतीय नमें ब'रे दी बी में तुसें गी अगेत्री शुभकामना दिन्ना। मेरे प्यारे देशवासियो, अगली मन की बात तोड़ी ते मी बझोंदा ऐ जे शायद विद्यार्थी मतेहानें च व्यस्त होङन। जिंदे मतेहान पूरे होई गेदे होङन, ओह् मस्त होङन। जेह्ड़े व्यस्त न, जेह्ड़े मस्त न, उ'नेंगी बी नेकानेक शुभकामनां दिंदे होई, आओ, अगली मन की बात आस्तै नेकानेक गल्लें गी लेइयै फ्ही मलाटी करगे। मता-मता धन्नवाद। नमस्कार।